गोविंदा, नटवर नागर नंदा, भजो रे मन गोविंदा। ओ सब देवन में कृष्ण जी बड़े हैं। सब देवन में कृष्ण जी बड़े हैं। ओ सब देवों में श्री कृष्ण जी बड़े हैं। ओ में श्री कृष्ण जी बड़े। ओ जैसे तारों बीच चंदा, भजो रे मन गोविंदा। जैसे तारों बीच चंदा, भजो रे मन गोविंदा। श्याम सुंदर मुख चंदा। वो सब सतियन में राधा जी बड़ी है। ओ सब सतियन में राधा बड़ी है। सब सतियन में राधा जी बड़ी है, जैसे नदियों बीच गंगा, भजो रे मन गोविंदा। जैसे नदियों बीच गंगा, भजो रे मन गोविंदा। श्याम सुंदर मुख चंदा, भजो रे मन गोविंदा। नटवर नागर नंदा। काली बे में नाग जो नाथा, काली बे में नाग जो नाथा। फण परी नाच करंदा, भजो रे मन गोविंदा। फण परी नाच करंदा, भजो रे मन गोविंदा। नटवर नागर नंदा। ओ ध्रुव ने तारी प्रहलाद जी को तारा, ध्रुव को। श्री प्रहलाद जी को तारा, प्रहलाद जी को तारा, प्रहलाद जी को तारा। हाँ, ध्रुव ने तारी प्रहलाद जी को तारा। हो नरसिंह रूप धरंदा, भजो रे मन गोविंदा। नरसिंह रूप धरंदा, भजो रे मन गोविंदा। नटवर नागर नंदा। हो बाई मीरा गावे प्रभु गिरधर नागर। बाई मीरा गाए प्रभु गिरधर नागर, गिरधर नागर, गिरधर, गिरधर नागर, गिरधर नागर। बाई मीरा गाए प्रभु गिरधर नागर। काटो 84 का फंदा, भजो रे मन गोविंदा। नटवर नागर नंदा, भजो रे मन गोविंदा। श्याम सुंदर मुख चंदा, भजो रे मन गोविंदा। नटवर नागर नंदा, भजो रे मन गोविंदा। बोलिए अजमल घर अवतार की। तो काल आपां जिण जगह कथा ने विराम करी, आज उणी जगह वापिस इणरी शुरुआत कराऊं। तो काल री कथा के मायने बाबा रामदेव जी और बोईता वाणिया ने परचो दिखायो, उणरे बाद में बिणजारा रा मिश्री रो लूण बणायो, उणरे बाद में बाबा पांचू पीरां ने कटोरा मंगा और आपरो चमत्कार दिखायो। अब आगे आपां कथा ने क्रम में लेवां। धीरे धीरे समय बीतण लागो। बाबा रामदेव जी रे विवाह रो समय आयो है। तो आज भगवान रामसा पीर अजमल घर भगवान विष्णु रा अवतार, अंशा अवतार आया है और इधर दलजी नाम सोढा उमरकोट रा राजा वांरे घरे नेतलदे नाम रुक्मणी जी अवतार ले और आया है। तो कवि इण प्रकारूं इणरी कल्पना करी है। उमरकोट सोढा तणे उमरकोट सोढा तणे और कन्या जन्मी ए। अजमल घर अवतार से लिख्या विधाता लेख। दल जी के दो पुत्र भए, कन्या एक सुजान। चंद्रवदन मृगलोचनी और रुक्मण के ऐना। उमरकोट सोढा तणे कन्या जन्मी एक। अजमल धरे अवतार, से तो लिख्या विधाता लेख। दलजी नाम सोढा रे घरे नेतल दे रो जन्म होयो है। दलजी के दो पुत्र भये, कन्या एक सुजान, चंद्र बदन मृग लोचनी तो रुक्मण के ऐना। इत्ता सुंदर हा नेतल बाई सा, लेकिन जन्मने हूँ ई हाथ पैरों विकलांग हा, पांगळा हा, मारवाड़ी भाषा में। तो धीरे धीरे समय बीतता, देखो, समय समय का मोल होए, समय समय का मोल है नर, समय समय की बात। कोई समय का दिन बड़ा, कोई समय की रात। समय बीतता वक्त नहीं लागे। तो के वो समय आयो जद नेतलदे जी विवाह के योग्य हो गया। विवाह के योग्य होया तो दलजी जोशी जी महाराज ने बुला और बाई रे वास्ते नारियल दे और भेजे कि जाओ आपणी बाई रो रिश्तो देख र आओ। पुराने जमाने को देखो समय हो, उण टेम में ब्राह्मण रिश्तो करया करता और उणी रिश्ते पर विवाह शादी संस्कार होया करता। आजकल तो बामण की तो छोड़ो, आपके सागी भाई की माने कोनी, क्योंकि समय है। और थोड़ा दिना में लगभग तो वो समय आ ही गयो, लेकिन 5 साल, 10 साल बाद में और आण आळो है कि जद माँ बाप की जरूरत पड़े कोनी। तो इण वास्ते ब्राह्मण जद रिश्ता करया करता तो वो ही फाइनल होया करता। तो ब्राह्मण देवता ने नारियल देके दलजी सोढा नेतलदे रे वास्ते वर ढूंढने वास्ते भेजे। उण टेम में जोशी जी महाराज रवाना हुए और कहे, अरे मालवे रे फिरियो जोशी, अरे मारवाड़ फिरियो। अरे मालवे फिरियो जोशी मारवाड़ फिरियो, बाई रो तो वर कोनी आयो जी ओ, बाई रो तो वर कोनी आयो जी। वारी वारी हो रामा पीर ने। वो जोई जोई धावे जणे बाबो भेळो आवे। वो जोई जोई धावे जणे बाबो भेळो आवे। भगतां रो बीड़ी आवे, भगतां रो बीड़ी आवे। हो बापजी रो पार कोनी पावे जी, अन्नदाता रो पार कोनी पावे जी। वारी वारी हो रामा पीर ने। अजमल घरे अवतार। केवे मालवे तो फिरियो जोशी मारवाड़ फिरियो। मालवे कठे? मध्य प्रदेश। मालवे तो फिरियो जोशी, मारवाड़ फिरियो, इण बाई रो वर नहीं पायो। जोशी जी महाराज चारूं कुंटा में घूम और वापिस उमरकोट आ गया। उमरकोट आया है और दल जी ने कहने लागा, महाराज, ई पूरे राजस्थान और मध्य प्रदेश, पूरे मालवे मेवाड़ में सारे फिर आयो, लेकिन बाई रे बराबर को वर मिल्यो नहीं है। तो मात पिता चिंता करने लाग्या है। तो नेतल दे जी सपने में सूता और कहने लागा, मात पिता दुख देख के, मात पिता दुख देख के, बाई सुमरे दिन और रात। नीले चढ़ दर्शन दिया रूणीचे रा श्याम। माता पिता री चिंता देख और बाई भगवान को सुमरन करे, दुखी हो परी कहन लागी, हे भगवान, या तो ओ जीवन मने दियो क्यों, और अगर दियो तो मेरी चिंता रो निवारण करो। भगवान से जब अरदास लगाई है प्रभु द्वारकानाथ से, तो कहवे, मात पिता चिंता देख के सुमरे बारंबार, नीले चढ़ दर्शन दिया बाबो रुणिचे रा श्याम। बाई ने सूती ने सपनो आवे और रुणिचे रा बाबा दर्शन दिया है और सपने में सारी बात बतावे। तो बाई सुबह उठती है और आपकी माता मैणादे ने कहने लागी। नेतल दे कहने लगी, सुन माता मेरी बात। अजमल घर अवतार है, म्हारो ब्याव करो उणसा। हे माँ, नगर रुणिचा में बाबा रामदेव जी अवतार लियो है, उण जगह आप नारियली दे के भेजो। तो कवे, अरे गढ़ तो रुणिचे माई, ए जी तंवर तपधारी, तंवर तपधारी, म्हारो उण संग लगन लिखावो जी ओ। गढ़ तो रुणिचे माता तंवर तपधारी। गढ़ तो रुणिचे माई तंवर तपधारी, तंवर तपधारी। म्हारो उण संग लगन लिखावो जी ओ, उण संग लगन लिखावो जी। वारी वारी गो रामा पीर ने। कन्या री मात पिता बात सुन और जोशी जी महाराज ने बुलावे और कहने लागा, सुनो जोशी का म्हारे मनड़े री बातां, सुनो जोशी का म्हारे मनड़े री बातां, म्हारे मनड़े री बातां रे, म्हारे मनड़े री बातां। गढ़ तो रुणिचा ने जावो जी, गढ़ रुणिचा माई जावो जी, वारी वारी गो रामा पीर ने। तीनूं घरां सूं अळगो जावे जी, तीनूं घरां सूं अळगो जावे जी, वारी वारी हो रामा पीर ने। खमा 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 ओ कंवरी अजमाल रा, खमा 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 ओ कंवरी अजमाल रा, बापजी ने सारा जुग ध्यावे जी, बाबा ने सारा जुग ध्यावे जी, बारी बारी हो रामा पीर ने। बोलो अजमल घर अवतार की। माता मैणादे ने नेतुल जी केवण ने लागा है, हे माँ, गढ़ रुणिचा में तंवर तपधारी, म्हारो उण संग लगन लिखाओ। हे माँ, आप म्हारी चिंता छोड़ो और गढ़ रुणिचा में रामदेव नांव अवतार है, बठे थे म्हारो लगन है जिको लिखाओ। माँ में नेतल देव जी री माता जी और जाके दलजी सोढा ने कह्यो है के जोशी जी महाराज ने बुला और रुणिचा नारियल भिजवाओ। तो के सुणो जोशी जी म्हारे मन री बातां, आप गढ़ रुणिचा ने जाओ। आप रुणिचे ने जा और अजमाल जी महाराज रा पुत्र है रामदेव जी, उणने ओ नारियल दे आओ। तो जोशी जी रुणिचे कानी रवाना होया है और रुणिचे पहुंच और अजमाल जी महाराज से मिल्या है और कहने लगा है, हे अजमाल जी, दलजी सोढा रे घरे कन्या है और उणरो लगन लेर मैं आपरे घरे आयो हूँ बाबा रामदेव जी वास्ते। तो अजमाल जी महाराज आपका पूरा कुटुंब कबीले ने भेळो करे है और जाजम बिछा के सारा ने पूछे। तो उण टेम में सारा देखो, आजकल तो समय है कि मियां बीबी राजी तो फिर के करें काजी। लेकिन पहले जिको समय होया करतो, बींके मायने कोई भी कार्य होया करतो तो सब परिवार ने इकट्ठो करके, सारा ने पूछ करके और बींके बाद में सारो काम, विवाह, शादी, जागरण, चाहे कुछ भी हो, सबने पूछ के होतो। तो उणी प्रकार हूँ आज बाबा रामदेव जी को विवाह तय करने खातर अजमाल जी महाराज सबने पूछना करी है। तो सबकी सहमति के बाद जोशी जी महाराज ने विदा करके और थोड़ा दिन बाद में घर में विवाह की तैयारियां होवे। तो किण प्रकार हूँ आपणे विवाह की तैयारियां में आपां पहलो नुतो किने भेजां? अरे सूंड सूंडालो बाबो दूंद दूंदालो। सूंड सूंडालो बाबो दूंद दूंदालो। गबरा रो पुत्र मनावां रे, मनावां रे, म्हारो बिड़द विनायक। गबरी रो पुत्र मनावां रे, मनावां रे, म्हारो बिड़द विनायक। चालो विनायक आपां सोनी जी घर चालां, चालो विनायक आपां सोनी जी घर चालां। बनड़ी रा गहना मुलावां रे, हाँ मुलावां रे, म्हारो विड़द विनायक, सूंड सुंडालो म्हारो ढूंढ ढूंढालो, गबरी रो पुत्र मनावां रे, मनावां रे, म्हारो विड़द विनायक। हो चालो विनायक आपां दर्जी रे घर चालां, चालो विनायक आपां दर्जी रे घर चालां। बनड़ी रे कपड़ा मुलावां रे, मुलावां रे, म्हारो विड़द विनायक, सूंड सुंडालो बाबो, ढूंढ ढूंढालो। ओछी पिंडी रो कामणगारो रे, कामणगारो रे, म्हारो विड़द विनायक। सूंड सुंडालो म्हारो ढूंढ ढूंढालो, सूंड सुंडालो म्हारो ढूंढ ढूंढालो। ओछी पिंडी रो कामणगारो रे, म्हारो विड़द विनायक। म्हारो विड़द विनायक, ओछी पिंडी रो कामणगारो रे, म्हारो विड़द विनायक। इण प्रकार सूं भगवान गजानंद सूं प्रार्थना करके और विवाह री तैयारी करे। रामदेव जी महाराज रो बान बैठणे री तैयारी हुवे, उण टेम में माँ मैणादे और आंख्यां में आंसू भर के और रुदन करण लागा है। जोई जोई जावे जरे बाबो भेळो आवे, जोई जोई जावे जरे बाबो भेळो आवे, भगतां रो भेळी आवे, भगतां रो भेळी आवे। पापी नुगरां सूं अळगो, पापी नुगरां सूं अळगो जावे जी, वारी वारी गो रामा पीर ने। अजमल घरे अवतार। हे बेटा, लाछा तो आई पण सुगणा कोनी आई। सुगणा ने बेगी बुलाओ। रामदेव जी महाराज केवणे लागी, माँ, मने ध्यान है के सुगणा आई नहीं है, पण करूं के? तो रामदेव जी महाराज माँ मैणादे ने केवणे लागा, अरे पूंगळ रा पड़िया री माता, एरी ए जाबे जा बोले। अरे पूंगळ रा पड़िया रे माता रा, ए जाबे जा बोले। अरे म्हारे हाथ रे खड़क उठ जावे जियो। पूंगळ रा पड़िया रे माता ए जाबे जा बोले। हाथ रे खड़क उठ जावे जी। बारी बारी हो रामा पीर ने। जोई जोई जावे जरे बाबो भेळो आवे, जोई जोई जावे जरे बाबो भेळो आवे। पापी नुगरा से अळगो, पापी नुगरा, पापी नुगरा से अळगो जावे जी। बारी बारी हो रामा पीर ने। अजमल घरे अवतार। हे माँ, सुगणा ने मैं लावणे वास्ते तो जाऊं, लेकिन पूंगळ रा पड़ियार एजा बेजा बोले, अबड़ा घणा बोले। और थने ध्यान है के म्हारो हाथ उठ जा खड़क, तो ब्याह के काम है, लड़ाई दंगा हो जा, बढ़िया बात कोनी। इण वास्ते मैं तो नाम लियो कोनी, क्योंकि पूंगळ रा पड़िहार और बाबा रामदेव जी रे कदी आपस में नहीं बण्या करती। और कदू, क्योंकि बाबा रामदेव जी भेदभाव राखता कोनी और पूंगळ रा जका पड़िहार हा, बांरे आ बात जचती कोनी। तो इण वास्ते बाबा रामदेव जी फिर भी माँ ने कह्यो है कि माँ, अगर थारी इच्छा है तो मैं बाई सुगणा ने बुलावण वास्ते कोई ने दूजे ने भेजूं। तो बाबा रामदेव जी सभा लगाई है और केवे, अरे पांच री पना रो बाबा बीड़ो बणवायो। हो पांच री पना रो बाबा बीड़ो बणवायो, आज सभा में फिरवायो जी, आज सभा में फिरवायो जी। खम्मा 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 रे कंवर अजमल रा। म्हारी वाट ध्यावे बाबा, घोड़ी वाट ध्यावे, म्हारी वाट ध्यावे बाबा, गुजरात जावे, सारो बीकाणो शीश झुकावे जी, सारो बीकाणो शीश नवावे जी। खम्मा खम्मा हो रामा पीर ने। अजमल घरे अवतार की। कि पांच पाना रो बाबा बीड़ो मंगायो, आज सभा में फिरवायो। अब सबने ध्यान हो, जिक्र हो रियो आसपास कि सुगणा बाई ने ले आवण ने वास्ते पुंगलगढ़ जाणो है। बीड़े रे कोई हाथ ही नहीं लगायो। एक भोळो रतनो नाम राईको, जको बाबा रामदेव जी रा ऊंट सांडिया चराया करतो। वो घूमतो घूमतो सभा रे कने आयो, उठायो हाथ में, कोई साथ में पास में बैठो बीने पूछ्यो, भाई क्यां रो है? के सोने रो है। के बहुत दिन हो गया, म्हारे घर आली है जिकी रोटी पाणी खाण कोन दे, म्हारे टिमणियो घड़ा दो। आज इन ले जाऊं और टिमणियो घड़ाऊं। जियां ही घरे पूग्यो, ले टिमणियो, घराली कहने लागी, आज राजी खुशी है। देखो, कई स्त्रियां को नंबर ही होवे कि जद घर आलो रोटी खा नी, बी टेम कोई घर में कमी होवे, कोई सामान नहीं होवे नी, बा बतावे। लेकिन स्त्री को वो धर्म नहीं है। कोई भी चीज की कमी है, पति जद खाणो खावे उन टाइम में नहीं बतानी चाहिए, अलग टाइम में बतानी चाहिए। लेकिन टाइम ही जद मिले, रोटी खा बी टाइम ही तो बैठे 10-15 मिनट। अब बा जद भी रतनो रोटी खाया करतो है, ओ म्हारे टिमणियो घड़ा दो। लेकिन उन दिन बा इच्छा पूरी हुई के ले तू तो पैर टिमणियो, म्हारी तो होसी जिकी देखी जासी। तो उन दिन बा खीर बनाई है खीर। रतनो जद खावण लागो, उन टाइम में बाबा रामदेव जी कह्यो, अरे वो बीड़ो कुण उठायो? बोल्यो, रतनो राईको। तो जाओ रतना ने बुलाओ। अब रतना राईका ने बुलाण ने वास्ते गया है, जाके बोले, ओ रतना। बोले, हाँ भाई। बोले, तने बापजी बुलावे। हाथ धूजता धूजता खीर आलो कटोरो हो बठे ही रह गयो। और घराली ने कह्यो, ले तू टिमणियो पैर, म्हारो तो बेरो कोनी पाछा आवां के ना आवां, क्यों आज बाबा के कनूं बठूं सोनो ले आया, अब बेरो कोनी जाते कैसी के। तो बाबा रामदेव जी कन जाके मुजरो साजे, बाबा को बहुत बड़ो भक्त हो। तो बाबा रामदेव जी कहने लागा, एक खम्मा घणी दर्शाओ। बाबा रामदेव जी ने पूछे रतनो, तो बाबा रामदेव जी वापिस जवाब दिए और कहने लागा, अरे रतना रे बीरा थाने पूंगली जाईजे। ओ रतना रे बीरा तो पूंगली जाईजे। भाई रे सुगणा ने ले तो आईजे जीवो मारी, भाई रे सुगणा ने ले तो आईजे जी। वारी वारी हो रामा पीर ने। इतरो नाम लियो, जद पुंगलगढ़ को नाम लियो तो रतना के पगां तळाऊं जमीन खिसकी। रतनो कहने लागो, हो पुंगलिया परियार माने नाके कैद में, पुंगल रा परियार माने गेरेला कैद में। जीव तो आवण दे अठे नाई जीवो, जीव तो आवण दे अठे नाई जी। वारी वारी हो रामा पीर ने। दोई दोई जावे जणे बाबो भीड़ो आवे। दोई दोई जावे जणे बाबो भीड़ो आवे। भगतां रो भीड़ी आवे, भगतां रो भीड़ी आवे। हाँ, सारो बीकाणो शीश नवावे जी। वारी वारी हो रामा पीर ने। अजमल हरि अवतार। बाबा रतना रायका ने कहने लागा है, हे रतना रायका, तू पूंगळगढ़ जाईजे और बाई सुगणा ने लाईजे। बाई सुगणा रे नाम लियो तो रतनो रायको कहने लागा, हे बाबा, पूंगळ रा पड़िहार मने गेरे कैद में, पाछो आवण दे नाई। बाबा मन्ने कोनी आण देवे। तो बाबा रामदेव जी के अरे भीड़ पड़े जदी, अरे हेलो मने दीजो। भीड़ पड़े जदी रतना, अरे हेलो रे मने दीजो। अरे हेले रे सागे रे थारे आवां जी, हेले सागे रे थारे आवां जी, खमा खमा हो रामा पीर ने। या। भीड़ पड़े जद माने हेलो रे दीजे, भीड़ पड़े जद माने हेलो रे दीजे। हाजरी हेले रे सागे आवां जी रतना, हाजरी हेले रे सागे आवां जी, बारी बारी हो रामा पीर ने। जोई जोई जावे जारे बाबो भेळो आवे, जोई जोई जावे जारे बाबो भेळो आवे, भगतां रो बीड़ी आवे। पापी नुगरां से अळगो, पापी नुगरां से अळगो जावे जी। खमा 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 रे कंवरी अजमाल रा। अजमल हरि अवतार की। हे रतना, थारे में जद अबखी पड़े, जद थारे में भीड़ पड़े, उण टेम में म्हाने हेलो दीजे। थारे हेले रे हाजरी में आऊं, जद तू म्हाने हेलो देवेला, उणी समय में हाजिर हो जाऊंगा। तो रतनो रायको मन में विचार कर्यो, हुक्म को पालन तो करणो पड़सी बाबा को, और आपां ने पुंगलगढ़ जाणो पड़सी। तो रतनो रायको मन में विचार करे और जठे सांड चरातो नी, बी तबेले में ऊंट लावण ने वास्ते जावे तो एक बूढ़ी सी सांडी, जिकी घंटे 2 घंटे में मरण वाली, ऊंने सजा और ले आयो। मन में सोचो, ब्याव भी होसी और आपां पाछा आ जावां के बाबा सांडी मरगी, मैं के करूं। रतनो इण प्रकार रो विचार करके सांड ने ल्या और बाबा सजा के बाबा कनूं आज्ञा लेण वास्ते आवे तो बाबा के, वाह रतना, केवे, अरे भूरियो जाखोड़ो भारो, ए जी रतनो सजायो। अरे भूरियो जाखोड़ो मारो, ए जी रतनो सजायो। ओ तो पीतळियो पलाण मंडायो जी, भूरियो जाखोड़ो रे मारो रतनो सजायो। घोड़ो म्हारो रत्नों सजायो। भूरियो जाखोड़ रे म्हारो रत्नों सजायो, म्हारो रत्नों सजायो। पीतळियो पलाण मंडायो जियो, पीतळियो पलाण मंडायो जियो। वारी वारी ओ रामा पीर ने। अजमल घरे अवतार की। एक बार थोड़ो जोर हूँ जयकार, थे थारली बात में लाग रहे होगे, हैं? हाँ, बोलो अजमल घरे अवतार की। भूरियो जाखोड़ो म्हारो रत्नों सजायो, ओ पितळियो पलाण मंडायो। अरे वाह रतना, के सिंगार कियो है। रतनो देखण लागो तो के महाराज रो ही दिमाग खराब है। लायो तो सांड, बतावे ऊंट। के रतना इधर देख। रतनो सांड रे सामी देख्यो तो सांड री जगह सजायोड़ो ऊंट खड़्यो है। रतनो मन में विचार कर्यो है, ओ धणी आपां ने मरण तो नहीं दे, जरूर आपणी सहायता करसी। तो रतने के मन में विश्वास होय, लेके चालण लाग्यो तो भाई सागी सांड। रतनो के करम में आ ई लिखेड़ी है, क्यों ले आयो भाई। तो उण टेम में रतनो और सजा के सांड ने पुंगलगढ़ कानी रवाना हुए और केवे, ओ रात रात रतना ने विदा रे कियो रे, रात रात रतना ने विदा रे कियो। ओ तो परभाते, ओ तो परभाते, या परभाते पुंगलगढ़ माई जी। खम्मा रे खम्मा, खम्मा रे कंवर अजमल रा। रात रतना ने देखो विदा रे कियो, आज देखो विदा रे कियो रे। ओ तो परभाते पुंगलगढ़ माई जी। खम्मा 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 रे कंवर अजमल रा। ओ जोई जोई जावे, ज्यारे बाबो भेळो आवे, ज्यारे बाबो भेळो आवे। पापी नुगरां से अळगो, पापी नुगरां से अळगो जावे जी। वारी वारी ओ रामा पीर ने। रात रा रत्नो रात रे समय में चाल्यो है और परभाते पुंगलगढ़ री बेरे रे ऊपर कठे जठे पणियारियां पाणी भर री, सुबह 5-4 बजे की टेम में रत्नो पुंगलगढ़ पहुंचे और बठे रत्नो पाणी पियो है, मुख धो के, और बेरे रे ऊपर जकी पणियारियां ही, बे परदेसी आदमी ने देख और रत्ना ने पूछण लागी है। रत्ना ने केवे, कठे छो उठीड़ा रे बीरा, आवियो परदेसी बीरा रे, परदेसी बीरा रे। काई आगे कठीने रे जाय परदेसी, के उठीने रे जाय परदेसी, ओ कठे से मोटीड़ा बीरा आवियो परदेसी बीरा रे, ओ परदेसी बीरा रे। आगे रे ओ कठीने जाय परदेसी। रतना ने, रायका ने पूछने लागी है पणियारा, ए वीरा, आपरो कुण सो गांव है, काई नाम है और कठे हूँ आया हो? तो रतनो वापिस पणियारा ने जवाब दे, हो गढ़ ती रुणीचा हूँ आवियो पणियारा बैना ए, पणियारा बैना ए। आगे पुंगळीगढ़ जाय पणिहारी, आगे तो ओ पुंगळीगढ़ जाय पणिहारी। ओ पणियारा कहने लागी, हे वीरा, पुंगळगढ़ तो वही है, लेकिन घरां कीके जा रहे है? तो कह रहे हैं, रामदे धणी रो मंडी हूँ ब्यावलो पणिहारा बैना ए, पणिहारा बैना ए। सुगणा ने लेवण मैं तो आई पणिहारी। रामदे धणी रो मंडी हूँ ब्यावलो पणिहारा बैना ए। रो मंडी हूँ ब्यावलो पणिहारा बैना ए, ओ पणिहारा बैना ए। बाई सुगणा ने लेवण आई पणिहारी, बाई सुगणा ने लेवण आई पणिहारी। अजमल घर अवतार की। रतने रायके ने पणियारियां पूछने लागी, हे बीरां, आपरो कुण सो गांव है, काई नाम है? तो रतनो रायको आपको एड्रेस दियो है कि मैं गढ़ रुणीचा हूँ आवियो, पणियारियां बैना ए, रामदेव धणी रो मंडियो ब्याव। तो उण टेम में बे पणियारियां, पुंगळा रा पणियारां ने सगळी जाण्या करती और बाई सुगणा को भी नाम सुणेड़ो के भी रुणीचे हूँ गी है और बाबा रामदेव वांगो भाई है। तो बे रतने ने पिछाण जाए के बीरा, गांव तो ओई है, नाम भी ओई है, लेकिन मैं तने एक सीख देवां। तो कहने लागी है रतने ने, अरे रतना रे बीरा, तू तो बात म्हारी मानो। रतना रे बीरा, थे तो बात म्हारी मानो। पाछो रुणीचे ने जावो जी, पाछा रुणीचे ने जावो जी, वारी वारी हो रामा। पापी नुगरा सूं अळगो जावे जी। वारी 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 रामा पीर ने। हो पूंगळ रा पणिहार बीरा बोले बोले अबडा, पूंगळ रा पणिहार बीरा बोले बोले अबडा, अरे बोले बोले अबडा। अरे गेरे थाने कैदड़ी रे माई रे, गेरे थाने कैदड़ी रे माई जी। वारी वारी हो रामा पीर ने, वारी वारी हो रामा पीर ने। अजमल घरी अवतार। पणियारा केवणे लागी, बीरा आया जियां ही रुणिचे कानी पाछा चल्या जाओ। क्यों कि पूंगळे रा पड़ियार बोले अबडा और गेरेला थाने कैदड़ी रे माई। बे आणे रे बाद में कदी सुगणा ने सुख नहीं दियो और भेजणे री तो बात ही दूर है। इण वास्ते जीणो चाहो तो पाछा उठ जाओ। तो रतनो केवे, हे बेना, मैं पाछो तो नहीं जाऊं, जाऊंला तो सुगणा ने लेर ही जाऊंला। तो रतनो और सुबह री टाइम जाके द्वारपाल हा बाने कह्यो कि भाई मने आडो खोलो और मैं रुणिचा हूं आयो हूं और बाई सुगणा ने लेवण वास्ते। उण टाइम में द्वारपालां कह्यो कि भाई रामदेव जी रो नाम लियो तो और द्वारपाल काठा हो गया, आडो नहीं खोलियो। तो रतनो राय को, देखो आपको जको बाबा रामदेव जी की तो पूरो माने परमिशन देणी कि भई जद भी तेरे में कोई भीड़ पड़े तो मने हेलो दीजे। तो थोड़ो जोरूं बोले, बोले आडो खोलो। द्वारपालां नहीं खोलियो। उण टेम में के भाई थारो रामदेव जी अगर इतो ही सच्चो है, रामदेव जी में अगर इतो ही है, तो तू थारे धणी ने हेलो कर, तो आडा खुलवा ले। तो बाबा रामदेव जी ने और रतनो याद करे। हे रुणिचे रा धणिया अजमाल जी रा कंवरा, बीरमदे रा बीर राणी नेतल रा भरतार, मारो हेलो सुणो जी रामा पीर जी। खुलवा के और सांड पर चढ़्यो चढ़्यो ही रावळे के मां, पहली एक नियम होया करतो, कोई भी रावळे में जातो तो वो पैदल जातो शीश झुका के। लेकिन देखो, बहुत बड़ो विश्वास है बाबे पर। अब लेरे खूंटो हुवे नी, जद बाछड़ियो नाचे, जे खूंटो सही नहीं हुवे नी, तो जातो रहे उपड़ा के। तो उणी प्रकार आज रतने रायके के पीछे धणी है और धणी रो बीने विश्वास है, तो सीधो ही रावळे में जाए। बाई सुगणा रा ससुर जी, जका को नाम बिशन सिंह जी बतायो है। बिशन सिंह जी पड़ियार रावळे में बैठा, तो वो रतनो रायको और बिशन सिंह मुजरो साजे और कहने लागो है, आ जाके रे रतनो मुजरो ठाकरानी कीनो। अरे पहलो पहलो मुजरो रतनो ठाकराने कीनो, देखो ठाकराने कीनो, कुंकू पतरी पांच बाने दीनी जी, कुंकू पतरी पांच बाने दीनी जी। वारी वारी हो मारा पीर ने। पहलो पहलो मुजरो ठाकरां ने कीनो, रतनो ठाकरां ने कीनो। कुंकू पतरी बांचबा ने दीनी जी, वारी वारी गो रामा पीर ने। ओ राम दे धणी रो मंडियो ब्यावलो। राम दे धणी रो मंडियो ब्यावलो बाबो, मंडियो ब्यावलो। बाई सुगणा ने लेवा आयो जी, मैं तो बाई सुगणा ने लेवा आयो जी। खमा खमा गो रामा पीर ने। खमा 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 वो कंवरी अजमाल रा। खमा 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 वो कंवरी अजमाल। मारे बापजी रो पार कोनी पायो जी। वारी वारी गो रामा पीर ने। केवने लागो हे रतनो, हे ठाकरां, पहलो मुजरो ठाकरां ने कीनो और कुंकू पतरी बांचबा ने दी है। लो महाराज, आ कुंकू पतरी है, गढ़ रुणिचा ऊं आई है और म्हारे रामदे धणी रो ब्याव मंड्यो है। मैं बाई सुगणा ने लेवण ने वास्ते आयो हूँ। रामदे रो नाम लियो। बिशन सिंह जी सुबह सुबह उठ्या ही हा। अर जका देखो बड़े ओहदे पर आदमी होवे, बांगे नशो बहुत होवे। राज को, कोई के राज को, कोई के धन को, कोई के अलग-अलग तरीका हूँ नशो होवे। तो बे भी गांव का ठाकर हा, राजवी हा, नशो। तो सुबह सुबह उठ्या, नाम लियो तो कहो, उण रे कामड़िये रो रतना, तू नाम मत लीजे। अरे उण रे कामड़िये रो रतना, तू नाम मत लीजे, गेरां तने कैदड़ी रे माई दियो, गेरां तने कैदड़ी रे माई दियो, वारी वारी गो रामा पीर ने। हाँ। ओ रामदे बीरमदे मारे कदी का सगा है। रामदे बीरमदे मारे कदी का सगा है, मारे कदी का सगा है। कद की तो जाण पिछाण जियो, कद की तो जाण पिछाण जियो, वारी वारी गो रामा पीर ने। लगावे, वो तो मांग मांग ल्यावे, मांग मांग ल्यावे। अरे नीच घरां में, नीच घरां में तंदूरा बजावे जो, नीच घरां में तंदूरा बजावे जो, वारी वारी गो रामापीर ने। जोई जोई जावे हो। अरे जोई जोई जावे ज्यारे बाबो भेळो आवे। जोई जोई जावे ज्यारे बाबो भेळो आवे। भगतां रो बीड़ी आवे, भगतां रो बीड़ी आवे। ओ तो पापी रे नुगरां से अळगो जावे जी, पापी नुगरां से अळगो जावे जी ओ, वारी वारी गो रामापीर ने। अजमल घरे अवतार। केवणे लागा है, उण रे कामड़िये रो रतना नाम मत लीजे। तू अब तो बोल गयो, सुबह सुबह को टाइम है, मैं तने माफ करूं, लेकिन आगो मत लीजे। उण रे कामड़िये रो रतना नाम मत लीजे, गेरां तने कैद रे माय। अब की बार अगर नाम ले लियो तो तने कैद में ठोक डाला। तो रतने ने और बिशन सिंह जी कहने लागा है, रामदे बिरमदे म्हारे कद का सगा, म्हारे कद की तो जाण पिछाण। मैं तो पुगलगढ़ रुणीचे गया, उण टेम ही बाऊं नातो तोड़ आया, क्योंकि आज देखो बाई सुगणा ने ब्याया 12 बरस हो गया है और 12 बरसां में बाई आपके पीवर का रूंखड़ा ही नहीं देख्या है। उण वास्ते 12 साल हो गया। तो बिशन सिंह जी आ ई बात कह रहे हैं कि रामदे बिरमदे म्हारे कद का सगा, म्हारे कद की तो जाण पिछाण। जम्मा लगावे वो तो जागण लगावे, नीच घरां में तंदूरा बजावे। जाति पाति रो कोई भेदभाव ही नहीं है, म्हारे कुल में दाग लगावे। उण टेम में बाबा रामदेव जी के खातर जद आ बात कही है तो रतनो और जोर से बोले, ए ठाकरां, म्हारे धणी री लीला, ए जी थे तो कांई जाणो। लीला रो बखाण करे रतनो। अरे म्हारे धणी री लीला, अरे थे तो नहीं जाणो। म्हारे रामदे रा परचा भारीज्यो, म्हारे धणी री लीला थे तो कांई जाणो। म्हारे धणी री लीला थे तो कांई जाणो। ठाकरां थे तो कांई जाणो, ठाकरां थे तो कांई जाणो। अरे रामदे रा परचा भारीज्यो, रुणिचे रा परचा बो भारीज्यो, वारी वारी गो रामापीर ने। ठाकरां ने कहने लागो, म्हारे धणी री लीला थे कांई जाणो। ए ठाकरां, थाने कांई ध्यान म्हारो धणी कुण है? म्हारे धणी री लीला थे कांई जाणो, म्हारे रामदे रा परचा भारी, म्हारे बाबा रे परचा रो कोई पार नहीं है। इतनी बात जद सगा ने कही है, उण टेम में रीस आई है तो पांच चार सैनिकां ने बुलाया और कहो, ये रतने ने पकड़ो और ऊंडली बेरे में लटकाओ कुएं में। रतने राईके ने बिल्ली चूहे ने पकड़े जियां पकड़ के ले जाए और ले जाके बेरे रे मायने उल्टो लटकायो है और पूछे, कियां अब बुला हेलो मार थारे धणी ने। के जरूरत ही कोनी धणी की, थे तो ठंडे कुएं में लटकायो है, अठे तो ठंडी आवे। तो बोलो, निकालो बारे और इने कैद में गेर दो। रतने राईके ने कैद कर दियो है। कैद करने के बाद में और बाई सुगणा, आज बाई सुगणा आपकी नणद ने कहने लागी है, देखो, पहली सुगन होया करता हर चीज का, और सुगनां ऊं पतो भी लाग जाया करतो कि अब आ चीज लोग, मैं सुणियो है कि बडेरा लोग इसा इसा होया करता कि बे बैसाख के महीने में धान बता देता कि कुण सो धान अब की बार ज्यादा होसी, और बारिश भी बता देता कि कुण से महीने में बारिश ज्यादा होसी। आज तो विज्ञान को जमानो है और समाचारों विज्ञान रूप हूं आपां ने पतो लागे कि भई कद के होणा रो है, लेकिन बे जद पक्षियां के बोलने की आवाज के इशारे से और रात ने तारा और चांद ने देख के टाइम बता देता, पक्षी की आवाज सुण के आ चीज बता देता कि अब कुण सो मेह होण आलो है या आंधी चालण लाग री है या कुण सो धान होण आलो है। इणी प्रकार हूं सुगणा ने सुगन आया है, तो सुगणा आपकी नणद ने कहने लागी है। अरे बाई म्हारी आकड़ ली, इज फरुके नणदल बाई हूँ। अरे बाई म्हारी आकड़ ली फरुके नणदल बाई वो, बाई म्हारी आकड़ ली। हो फरुके नणदल बाई वो, गावो तो कंवळे रे बोलो कागिलो। बाई म्हारी आकड़ ली फरुके नणदल बाई ओ। बाई म्हारी आकड़ ली फरुके नणदल बाई ओ। गावो रे कंवळे ने बोलो कागिलो। अरे के तुम्हारो जामण जायो बीर आसी बाई सा, के तो जामण जायो म्हारो बीर आसी बाई सा, नहीं तो बाप, हाँ, नहीं तो बाबोसा आणे आवसी, नहीं तो बाबोसा आणे आवसी। नणद बाई ने कहने लागी, हे बाई सा, म्हारी आज बाई आंख फरुके और कंवळे पर कागलो बोले, आज मने लागे म्हारे पीवर ऊं म्हाने कोई लेवण ने वास्ते आई। सुगणा मन में विचार कर्यो है, तो नणद बाई कहने लागी, ओ भाभी सा, आज थारे पीर ऊं रतनो नाम करके राईको आयो, लेकिन बिने म्हारा भाई पकड़ और कैद में डाल दियो। इतो नाम लियो, बाई सुगणा दुखी होगी और दुखी होके बाबा ने अरदास करने लागी, हे बाबा, मर जो मैणादे मां, अरे सर्प तन खा जो, मर जो मैणादे मां, अरे सर्प तन खा जो। माँ ने ओळमो दे, अरे म्हाने पूंगळी क्यों परणाई जी, मर जो मैणादे मां सर्प तन खा जो। म्हाने पूंगळी क्यों परणाई जो, मक मक मारे कंवर अजमाल रा। अरे जोई जोई जावे जरे बाबो भेळो आवे, जोई जोई जावे जरे बाबो भेळो आवे, भगतां रो बीड़ी आवे, भगतां रो बीड़ी आवे, पापी नुगरां से अळगो जावे जी, पापी नुगरां से अळगो जावे जी, कमक मक मारे कंवर अजमाल रा। अजमल घारी अवतार की। केवने लागे, मरजो मैणादे मां सर्प थाने खाजो। अरे म्हाने पूंगळगढ़ क्यों परणाई? सुगणा आणेसो करे और दुखी हो परी और बाबा रामदेव जी ने केवने लागी। बीरा हो बीरा, म्हाने ओळू थारी आवे हो, कीकर आवूं थारो रे देस। ओ हो बीरा हो बीरा, म्हाने ओळू थारी आवे हो, कीकर आवूं थारो रे देस। ओ जी। बीरा हो बीरा, म्हाने ओळू थारी आवे हो, परबस बैनड़ कीकर आवूं थारो रे देस। अरे बस बैनड़ कीकर आवूं थारो रे देस। बीरा म्हाने, बीरा म्हाने अळगी परणाई। बीरा म्हाने, बीरा म्हाने अळगी परणाई। चुनड़ी उढ़ा के म्हाने कर दी पराई। चुनड़ी उढ़ा के म्हाने कर दी पराई। घूंघटिये में रोवे थारी बहन होवे ओ, घूंघटिये में रोवे थारी बेनड़ी आंसू खोवे ओ, बेनड़ी आंसू खोवे ओ। बीरा हो बीरा, म्हाने अळगी परणाई ओ, कीकर आऊं थारोड़े देस। ओ, कीकर आऊं थारोड़े देस। ओ जी। कितरा सावण सावण आवे, सावण जावे हो, कितरा तो आवे सावण, आवे सावण जावे हो। राखड़ी पूनम रो म्हाने बीरो याद आवे हो, राखड़ी पूनम रो म्हाने बीरो याद आवे हो। थारे बिन कुण म्हाने राखड़ी बंधवावे हो, थारे बिना कुण बीरा राखड़ी बंधवावे हो, राखड़ी बंधवावे हो। बीरा ओ बीरा, म्हाने ओळू थारी आवे हो, परबस बेनड़ कीकर आऊं थारोड़े देस, परबस बेनड़ कीकर आऊं थारोड़े देस। बाबा रामदेव जी ने ओळमो दे, हे बीरा, म्हाने थे अळगी परणाई है, इण वास्ते म्हारी कोई सुध लेण आळो अठे नहीं है, और मैं थारे देश में भी कियां आऊं। तो बाई सुगणा कहने लागी है, हे बीरा, अळगी घणी परणाय दी, बीरा लाय लीना सार संभाळ। सुगणा रोवे झरोके बैठ के, आओ रामा राजकुमार। तो बाई और कहने लगी है, अरे मानो सुगणा री अरदास पीर जी, अर्ज करां थाने। अर्ज करां थाने बाप जी, अर्ज करां थाने, अर्ज करां थाने। मानो अबला री अरदास धजाबंद, अर्ज करां थाने। सुगणा बाबा रामदेव जी ने कहने लगी, थे बड़ा बड़ा काम करया, आज थारी बहन खातर मैं रोऊं। तो कुण सा कुण सा काम गिणावे, कहने लगी है। बिणजारो बाळद भर ल्यायो, लूण बतायो थाने। बिणजारो बाळद भर ल्यायो, लूण बतायो थाने। लूण रो मिसरी, मिसरी रो लूण कर दीनो काने। लूण री मिसरी, मिसरी रो लूण कर दीनो काने। मानो अबला री अरदास धजाबंद, अर्ज करां थाने। अबला री अरदास पीर जी, अर्ज करां थाने। अजमल घरे अवतार। मानो अबला री अरदास पीर जी अरज कराऊं थाने। बोलो बाबा रामसे पीर की जय हो। जोर से बोलो जय। बोलो बाबा रामसे पीर की। हाँ, दानदाता का नाम बोलीजे, ध्यान दे के सुण ले। मालूराम रामदेव रवि 1100 रुपया। ओंकारमल बिशनलाल 1100 रुपया। रामनारायण मदनलाल जोशी 500 रुपया। मोहनराम दुलीचंद बोरा 500 रुपया। प्रहलाद राय दुलीचंद गजानन बोरा 5100 रुपया। मालूराम दुर्गा प्रसाद बोरा 500 रुपया। परमेश्वर लाल जी इंद्रचंद जी बोरा 500 रुपया। डूंगरमल रामदेव पांड्या 2100 रुपया। केसरीचंद रामदेव बोरा 3100 रुपया। भैराराम तिलोकचंद बोरा 2100 रुपया। इंद्रचंद हरिप्रसाद पांड्या 500 रुपया। मोहनराम सादुलाराम बोरा 200 रुपया। रामदेव जी एंड वासुदेव जी सीताराम जी सेक्रेटरी 2100 रुपया। बद्री प्रसाद जी रामदेव जी पांड्या 500 रुपया। मदनलाल सैनी, सोनी, सोनी 500 रुपया। ब्रह्मानंद महावीर प्रसाद बोरा 500 रुपया। ब्रह्मानंद दुलीचंद बोरा 200 रुपया। ब्रह्मानंद मनोज बोरा 200 रुपया। ओम प्रकाश अनुज कुमार बोरा 200 रुपया। खुमाराम ओम प्रकाश पांड्या 500 रुपया। लूणाराम तोलाराम पांड्या 1100 रुपया। रेवतराम बालचंद पांड्या 200 रुपया। ये कितना है? 100 है, 700। 700। ये 700 है। बोल। ये रिकॉर्ड पर है। जगनाराम ब्रह्मानंद पांड्या 500 रुपया। भंवरलाल श्यामलाल बोरा 500 रुपया। भैराराम सांवरमल सैनी 200 रुपया। काशीराम दुलीचंद उगाणी 200 रुपया। जगदीश प्रसाद गजानंद बोरा, गंगाधर बोरा 200 रुपया। घटसीराम दुर्गा प्रसाद पांड्या 500 रुपया। रामदेव एंड मालूराम, सन मालूराम 120 रुपया।